तव्हां खे आगाही ॾींदा त बखे में ईद मिलाद النبيﷺ जे सिलसिले में आशिक़ान रसूल طرفان रैली कढी वई। रैलीअ में शरीक शहरन सिंध टीवी न्यूज़ सां पंहिंजा वीचार हिन रीत वंडिया। ये रैली पखो बसा नेगोट में निकती है जेका मुख्तलिफ शहरन को थींदी अचे। पखो प्रेस क्लब जे हाथ पे पहुती आहे। अचो त हिन रैली में जेके आशिक़ान रसूल आहिनि अॻवाणनि सां ॻाल्हि ॿोल कयो उन्हनि जो वधीक छा चवणु आहे। उनजी ख़ुशी मल्हायूं था, शुक्रो बजा कंदा आहियूं, नबी साईं खे दरूद व सलाम पढ़ी भेटा पेश कंदा आहियूं। रबिउल महीनो हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजे आका असांजे रहबर असांजे पैगंबर जो महीनो आहे। मऊअ जे अचण ते असां सुन्नी आशिक़ रसूल तमामु घणी ख़ुशी मल्हाईंदा आहियूं। सलवात मुंहिंजे सुहिणे नबीअ ते दवा बि आहे दुआ बि आहे। कच्छे समूरन मलाइकनि साण पढ़ंदो पाण ख़ुदा बि आहे। अल्हम्दुलिल्लाह असां तव्हां सभिनी खे ख़बर आहे त महबूब मदीने वारे ताजदार जी हिन महीने में आमद थी आहे। उनजे सिलसिले में ई जश्न आमद रसूल जी रैलियूं कढियूं। असां ॻोठ वारनि खे ॿुधायूं था असांजे तव्हांजो शान वारो नबी हिन महीने में आयो आहे। रैली जेका मुख्तलिफ शहरन को इलाइक़े में थींदी नेगोट ते पहुचंदी उते लंगर न्याज़ रवां दवा थींदी। कैमरामैन खानमो चनो सां गॾु अलीगुल मुगेरी सिंध टीवी न्यूज़ पखो।